जी, बजरंग बली हा हमन नंगत कचारिस भाई, कथरी कचारे कस पटके। सीता माता ल चोराबे त पटकबेच करही। तोला का जरूरी रिहिस गा रावण बने बर? मोला कोई जरूरी नहीं गा, मोर ससुर लेके फंसा दिस यार। त देख। जयराम काका, बड़ दिन बाद दिखेस। ससुराल गे रहेंव रे, ससुर बलाय रिहिस ता। त काय काम बर बलाय रिहिस काका तोर ससुर हा? अरे, रामलीला में एक झन आदमी कम होत रिहिस हे, त बलाय रिहिस ओकरे बर। त काका, ते रामलीला में काय बने रेहेस गा? रावण बने रेहेंव रे टेंगना। तभे नंगत मोटा हस काका ते हा। काला मोटाबे रे, जिही पाय तिही गदागद मारे। कोन गदागद मारे जी काका? राम भगवान बने ते मारे जी। त तोला काबर मारे काका? अरे रावण बने रेहेंव ता रे। अच्छा, रावण बने रेहे ता। कांदापुर में रावण बने ते तिही हरस का काका? हव रे, तोला कइसे पता चलिस? अगा, हमन न्यूज वाला गा, सब पता चल जाथे। त काका, तोर इंटरव्यू लेबो त चलही नी गा? चलही, चलही, बिंदास पूछ ते हा। ले भाई चिंगरी, कैमरा चालू कर ले। ले रे चुचरू, कैमरा चालू हो गे रे। हाँ त काका, ते रावण बने त जबरदस्त एक्टिंग करे, अतिक एक्टिंग तोर कहाँ ले गा? सब वो भन्नाटी दारू के असर हे गा। का डंगर डंगर रेहे तेकर बारे में कुछ बोलना चाहबे गा? अरे काला बताओं यार, नशा एकदम भन्ना गे रिहिसे, ओकर सेती डंगर डंगर इति तिति रेंगे हंव, नशा एकाध कना उतर जाही कहिके। अउ काका, राम भगवान तोला के घांव पटकिस गा? देखत हस मोर मुंह कान ला, कतना मारे हे, मुंह कान ला फुलो दे भाई रावण अस कहिके। अउ बजरंग बली तोला कइसन पटके कहत रिहिस गा? हाँ जी, बजरंग बली हा हमन नंगत कचारिस भाई, कथरी कचारे कस पटके। सीता माता ल चोराबे त पटकबेच करही। तोला का जरूरी रिहिस गा रावण बने बर? मोला कोई जरूरी नहीं गा, मोर ससुर लेके फंसा दिस यार। त देखत हस संगवारी, ओकर ससुर लेके फंसा दिस अउ रावण बना दिस अउ नंगत कुचरा दिस। त संगवारी हो, अपन ससुर के चक्कर में रावण मत बनहू, नहीं ते हमर कका जइसे तुंहरो हाल हो जाही। कइसे कका? हाँ जी, सही बात ला कहत हस गा। तो आज के लिए इतना ही, मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के जय जोहार, जय श्री राम।